स्याणी, मेरी बात सुण, तू क्यों ना मानदी या बात? या कहाणी के किस गेल बण जाया करे। घणा बाफरण की जरूरत कोन्या, मेरे बाळकां में ये संस्कार कोनी दे राखे मन्नै, जड़ै कहूंगी ना उड़ै बैठे सैं। मेरी बात सुण, बैठे हैं, तेरी बात ठीक सै, लेकिन आप छोरा ब्याहणा अपणा, न्यू बता, वा भाजगी तो अपणी उसकी ताऊ की छोरी आ जाएगी। क्यों आ जाएगी? वा भाजगी, तड़कै नै वा भी भाज जाएगी। मेरा छोरा ना ब्याह रहा ना कवारा। एक बात बता, या किस किताब में लिख रखी है कि एक भाजगी दूसरी भाज जाएगी? तू इतनी सपोर्ट क्यां खातर ले रहा? और भतेरी छोरी, अक उस्से गाम म्हां तै, उस्से कुणबा म्हां तै ल्याणी सै तमनै। सपोर्ट कोनी लेंदा मैं, बात हो इज्जत बेइज्जती की। न्यू बता, ब्याह के चार पांच दिन रह गए, के जवाब देंगे गाम आळां नै भी? बहुत बढ़िया बात कह दी थमनै तो। न्यू बताओ, जै तड़कै नै वा बहू आड़ै आगी और आड़ै तै उसनै पां ठा लिया घर तै बाहर, वा भाजगी, तो गांव आळे नै के जवाब देओगे? तन्नै के रट पकड़ लिया? भाजगी, भाजगी। मन्नै रट पकड़ राखी है? रट ए है या। न्यू बता, या दिमाग में तेरे कड़ै बड़ रही है बात, अक भाजगी? मेरे बेटा कै वा ए छोरी पसंद सै और वा गई भाज, जै दूसरी का परतावा कर द्यूं और उसनै ना भाई मन, फेर कड़ै जाऊंगी मैं? तू मन्नै एक बात बता, तू बुरी सोच रही, तू अच्छी क्यों ना सोचदी? अक म्हारा घर बसावैगी आके ना वा? हाँ, बसावैगी, पर न्यू तो बेरा मन्नै, तू मेरी मानै थोड़ी ना, चलाणी तो तन्नै अपणी है, उड़ै जुबान दे आया होगा। जबान का रोळा सारा। जबान का ही रोळा सै। इब तू ये बक बक ना, मेरी बात सुण, इब कर दे बक बक नै बंद, ठीक सै? अर ब्याह की तैयारी कर, मैं दिया जबान। ब्याह की तैयारी तो होण लग रही सै ना, और दो चार दिन रह रहे हैं, अगले नै कहेगा। तू न्यू ए करेगी ना, तो होली तैयारी। हाँ, मैं ए न्यू करूंगी। सारे काम मैं कर दे, म्हारी बहू भाजैगी, म्हारी बहू भाजैगी। दीदे फूटे पड़े मेरे, किमे और फूट जांगे, और बड़े बड़े चश्मा ला दिए फेर मेरी खातर। हे भगवान, कौण समझावै भाई इस लुगाई नै? कौण समझा? मन्नै समझाण की जरूरत कोना, अपणा छोरा नै समझा, वो हाँ भरे तो ब्याह खातर करिए, ना तो ना करिए। मेरा छोरा मेरे तै ऊपर कोनी। तो सेहरा बांध के तू जागा के खसम उड़ै? तो छोरा जागा। फेर छोरा हाँ भरेगा जद्दे तो। के बात, नाटै छोरा? छोरा तो नाटै है। कद बात उससे गैल फोन पे बात। मेरे तै बूझै कद बात हुई थी, उस छोरा नै सारा बेरा, छोरी भाजगी। बेरा तो सै, लेकिन या बात कही सै, मैं ब्याह कोनी करूं। दाव नाट गया वो। मैं बात करूंगा छोरे गेल। हाँ, जा तो करिए बात। हमेशा गुस्सा नाक पर रह तेरे। हाँ, तो ठीक कहूँ, मन जोगी बहू आवै, सुथरा सुथरा कपड़ा पहराऊं, मन जोगा बणा के खुआऊं, सुथरी ढाळ राखूं। इब जिसी बिटौणी ला के देगा, उसी बिटौड़ा में दे दूंगी मैं तो। तन्नै तो बस या बात दीखगी। अरे तू न्यू सोच, अपणै आवैगी, जिसे लखण देगी ना, उसी सीखेगी वा। हाँ, लखण मैं दूंगी। आजकल की छोरी सीखी पाटी आवै, आवती ठार सासू नै बैठा दे ठा के नै पिंडा पे। आप जच के बैठ जाओगी बेड पे, सासू की कदर जाणे सै के वे के हो सै। सही कहा भाई, बिला लुगाई नै है ना, हमेशा ये बात आवै। के बात आवै? मेरा जड़ धोरै बैठा रही है, जो पाणी नहीं भीतर से तो। अक्षय गेल मैं बात कर लूंगा। जा कर लिए तो बात। बाहर तो आया था। बाहर तो क्यों आया था? छात पे बैठा जब तड़ा ले उसते। चाय पीणी की गुस्सड़ में आंधी कलेश करणी। हाँ, पी ले चाय, पीण जोगे तन्नै काम कर दिया। उड़ै ऊ चौधरी नै रोण गया था, परतावा करण गया था, न्यू तो बता दे। जबान का धणी हो गयो, म्हारे ताईं तो जबान ही कोनी रही। इतनी बार कह दी मन्नै, मेरी भाण बता रही, उसका कर दे। इतना सारा धन लेके आओगी पर ना। हाँ, टिक जा, तू क्यों सुनेगा मेरा? माए, माँ। के बात होगी, क्यों घर सिर पे ठा लिया? बाबू का दिमाग खराब हो रहा है। इसनै तो चूल्हे में दे दे, कोनी किते काम का भी। बेरा के कहै, तन्नै ब्याह करवाणा पड़ेगा दूसरी छोरी गेल, उन्हें के घर की। तो ये गलत कहूँ सूं किमे मैं? सही कहे बाबू तू। के बात बेटा? बता के बात होगी इसमें, के कमी है? बात क्यों ना? फोटो किसे और का दिखाओ, माला किसे और पे घलवाओ, मैं पागल सूं? तू क्यों ना समझ रहा? वो छोटनी बड़ली भाजगी तो छोटनी के घाट की रहूगी? सैं तो एक ही बाप का खून है। इन बातां का आग लगाओ ना माँ, जब मन्नै अगली पसंद थी। तू मेरी बात सुण, उनकी भी हिम्मत देख, उनकी भाजगी तो अभी अपनी बेटी को देने लायक दूसरी। अरे! बाबू, जब एक इसी है तो दूसरी भी इसी होगी और उसकी माँ भी इसी होगी। देख, अपनी खुद की औलाद की चिंता कोनी, उनकी चिंता कर रहा है। बेटा, मेरी बात सुण, मन्नै तू जाम्या है, पाळ्या है, ओट बड़ा करया है, मैं दिया जबान, अर मेरी जबान की लिहाज रखै तो तेरी मर्जी, अर मैं तो मेरा मुंह देखेगा। ये तो उल्टी बात करे बाबू, जाम दिया तो इसका नू थोड़ी आराम दे देगा। बिघन की जड़ पे जबान कोनी बाबू। भाई, मन्नै तो लाग्गै बाबू तो किमे घोल के प्या दिया उननै। यो किमे ना चा पाणी पी के आया, ना सुल्फा पी के आया उनका जाके ना। मैं बता दी, तेरा से जिंदगी भर छोरो दुख पावैगो। स्याणी, मेरी बात सुण ले, तू ना घर का नाश करवावै, मान लेण दे छोरे नै। हाँ, मैं नाश करूँ, मैं तो नारद सूं। ए, यो घर मन्नै एक एक ईंट लगा लगा ओट बड़ा कर दिया। देख ले बेटा, आज मैं ही गलत सूं। बाबू, नू बता, मेरे में कोई कमी सै के? बेटा, कमी कोनी। तो फिर के वो घर लिखा है मेरे खातर है? तू मेरी बात सुण, एक बालक निर्भाग जाम ज्या, उसका के बणै? निर्भाग कोनी बस्या करे। तो उनका जामगी नी रे भाग। और अपना तो म्हारे नसीब में लिख दी के? ढंग के संस्कार कोनी दिए बाबू उनने, जिब यो काम बण्या था। उल्टी बात करे जा बाबू, सारी बात मानी तेरी आज तक है, या कोनी मानूं। यो बावला खूट, इसने चलाणी अपणी सै, जा कर ले किमे करे जो। हाँ, नुए कर ले माँ, उल्टी बात करना नहीं, ब्याह तो मन्ने करना, तन्ने थोड़ी करना है, जा कर ले। तू मेरे सिर पै हाथ धर। अक्षय, तन्ने मेरी कसम लाग्गै, इस ब्याह नै नाटै तो। अरे बेटा, उसका बाप नै है ना, अपनी पगड़ी मेरे पायां में धर दी थी। ठीक सै। स्याणा, तेरी जिद सै ना, किसे दिन हमने लेकर डूबेगी। और मैं पहली बता दूं, तेरे कान ना ध्यान तै खोल के सुन लिए, इस छोरे का ब्याह मैं मेरी मर्जी तै करूंगी। यो लेण दे, इसका कर लिए तू। इसका कर लिए तू। कड़े करम फोड़ लिखा था मेरा कुटाड़। नुई मेरे बाप ने ब्याह दी थी थारे, थारे झोपड़ी कोनी थी एक ढंग की, रह के देख के गया था वो। बाबू, जब सारा कुणबा नट्टण लाग रहा है, तो इसी के धक्का मस्ती होगी, तन्ने इसका ब्याह उड़ै करना है। बेटा, बात जबान की होया करे। हो रही है जबान, तड़कै नै किमे खा पी के मर जाएगा, जिब कित तै ल्यावैगा ओट बेटा? बुद्धि तै काम ले ले बाबू, ठीक कहूँ मैं तन्ने। मेरी बात सुन, छोटा है तू, समझा भाई नै, दिमाग उल्टी नहीं भरया करे। मन्ने ना पीणी, पी ले अपणी नै। क्यों, के हो गया? अच्छा, बुझ जाओ रे, के हो गया? तन्ने ना बेरा, उस्से घर में तै आ री है तू। बेरा तो मन्ने सारा है, पर इसमें मेरा के कसूर है, आप बताओ। तेरा तो कसूर बतांदा ही कोनी, सारा कसूर मेरा है, जो मन्ने मेरे बाप की मान ली। अगर मन्ने प्रीति थोड़ी बहुत भी बता देती ना कि वा इसा काम करेगी, तो समझाती मैं उसने, लेकिन मन्ने थोड़ी ना बेरा था। तू तो उसने समझावै रे, जै मन्ने वा थोड़ी बहुत मन्ने बता दे ना, तो मैं बातें ना करता, खुद रिश्ते नाट जाऊं अर उसने कदे जिक्र ए ना करया। ऊपर तै फिर तेरे घर में जाके मेरा ब्याह हो गया। तो आप बताओ, मेरे बाप का के कसूर है बेचारा का? वो गाम में इतना कर्जा लेके उसने सारा काम करवाया। माँ बाप नै सब किमे बेरा हो है, मेरा बालक कड़ै चाल रहा है, नू ना कहवै, अर घाट तू भी ना पावै, ठीक है? बाप नै बेरा होता ना, तो बेचारा बाप इतना खर्चा ना लगाता कि सारा गाम के आदमी इकट्ठे कर राखे थे। क्यों, दुनिया लगावै खर्चा, तेरा बाप नै अलग लगाया है? कितना रुपया लगा दिया? जितना मेरा बाप का ब्योंत था। अच्छा। उतना तो लगा ही दिया। जब्बे तो कहूँ, एक जो कहा करै ना, थम खाली एक कुआं के मिंडक हो, तालाब ना देख्या कदे। बहुत रुपया लगा दें लोग, पर इज्जत चाहिए हमने, रुपया नहीं। तो फिर मैं तो इज्जत तै रहण नै तैयार हूँ, जद्दे मेरे बाबू नै ब्याही होंगी मैं। घणी तू स्याणी बण के ना दिखावै मेरे आगे, रहण नै तैयार सूं। देख, मेरे बाप की मजबूरी की वजह तै मन्ने तेरे तै शादी कर ली। ये ठीक सै, अपना रोटी पाणी खा, इस घर में रह, बस इतना सोच, आपां एक किराया पर आवां। मेरी पत्नी बनने की कोशिश ना करिए। तो फिर आपने मैं पसंद नहीं थी तो आप नाट जाते। वाह रे वाह, या बात तेरे घर क्यां तै बूझ, नाट तो बहुत पहले गए थे। उनने कहा लागी, ताऊ की छोरी है, उसके करवा देंगे। मेरा बाप आगे हाथ जोड़न लागे। ठीक है, आप गुस्सा ना हो। आप जिस तरह गुस्सा होऊंगा नहीं, मेरा सही बताया करे, अपने काम तै काम राखे, मन्ने क्यों गुस्सा होना है? ठीक है, मैं आगे तै आण की टाल कर दूंगी, पर आप जिस तरह राखोगे मैं उस ढाल रह लूंगी। मन्ने कोनी राखणी, ठीक सै। तो चाय तो पी लो। बता तो दी मन्ने, तेरे हाथ का मन्ने किमे नहीं चाहिए। मन्ने जो चीज चाहिए, यो अपना आप ले आऊंगा। तो आप बताओ फिर इस घर में नू मैं किस तरह रहूंगी? वा बात तेरा परिवार तै बूझ, तेरा बाप तै बूझ। मन्ने तो किसे तै कुछ ना पूछना, बस आप थोड़ा सा दिमाग नै सही रखा करो, एक दिन सब सही हो जाएगा। सही होगा, गलत होगा, वो मैं देखूंगा। मेरे ऊपर तू मास्टर ना बने, जो मन्ने ज्ञान देवे है। देखे गई वे, जा आड़े तै। चली तो मैं जाऊंगी, लेकिन या चाह तो मैं रख जाऊंगी, नहीं तो माँ नू सोचेगी कि चाह भी ना पीता। पर मैं आपते एक रिक्वेस्ट करूँ कि है ना, बाहर अपने रिश्ता के बारे में किसे नै नू मत बताइयो कि आपां इस तरह रहां। मैं तो किसे तै किमे ना बताऊं, ठीक सै? जब तू घणी बदमाशी करेगी ना, फिर बतानी पड़ जाएगी। मैं कुछ ना कहूँ आपने। कापी तो लेके जा कोनी कदे, न्यूए मुंह उठा के चल्या जा है कॉलेज में। मैं तो कोनी लेके जाऊं, पर तू नू बता, या एक कापी लेके तू मास्टरनी बन जाएगी? हाँ, बन जाऊंगी मास्टरनी मैं तो, बता दी माँ ने। रहण दे। आया बड़ा माँ का लाडला। सूं मैं तो माँ का लाडला, माँ मेरी अर मैं माँ का लाडला, इब बोल। मेरी भी भाभी आ रही है, मैं मेरी भाभी ने बताऊंगी। इसी वा भाभी है तेरी। आवारागर्दी करता हांडी जा, काम सै तने किमे और? दोस्तां गेल हांडू हूँ, तो तने आवारागर्दी दिख जाए। क्लास तो एक आधी लेणी नहीं तने कॉलेज में। फिर भी तेरे ते घणे नंबर लेऊंगा मैं। ओ, नंबर, नकल ते तो कोई नंबर ले ले। अच्छा, मेरे घणे नंबर आ जाओ तो मतलब मैं नकल ते लेऊं हूँ, हैं? ओ हो हो हो, बस ठीक सै। पढ़ूं सूं मैं रात अर दिन। पढ़णिया, बेरा घणा ए पढ़े तेरा तू। कितना दिन खून पियोगी देखूंगा। ओहो। एक साल और रुक जा, जब तेरी रांद ना कटवाई ना मन्ने, मन्ने कह दिए। हो लिया, तेरे उस तो होवेगा। दो बात माँ अर बाबू के कानां में काढूंगा ना, तने झटका गेली ब्याह देंगे, ठीक है? हाँ, मेरी भी सुननी है घर में। तेरी कौन सुना कोई? छोरी की कौन चाल घर में, हमेशा छोरा की चाल है। या बात तेरे दिमाग में बिठा लिए। हाँ, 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 आया बड़ा। चल। देखे क्यूकर कीड़ी हो रही है इस कूड़ा पे, भीतर बैठी बैठी गटका खाई जाओगी, काम करने जाके मारा डाओगी। संगार तो चाहिए इसने पूरा। हे भगवान, मेरे तो गोड्डे दुखे कसूते। आपे आप बोली जाया कर। और के तू मेरी रामायण सुनने बैठा सै जड़ में? माँ, के सब्जी बनाऊं? मेरे गोड्डे काट ले, बोटी बना ली, सारा कुणबा खाई जागा। तो माँ, पूछ के तो बनाऊंगी, मन्ने तो बेरा कोनी के। तू बूझ के कड़ा धन धन सतगुरु करेगी हमारा जी ने। बूझ के बनाऊंगी, इतनी भोली कोनी तू। चुप हो जा बेटा, एक काम करा बेटा, चाल के ना। तेरा मर्जी तो प्रथा होगा ना बहुत सै, मेरे हिसाब तो चालेगी भी इस घर में। जा, किमे जरूरत ना तने किमे बनान बुनान की, हम आप बना लेंगे, तेरे हाथ का खाओगा कौन है? माँ। अरे राम जी। ए बेटी, किमे आंदा हो बना ले तू। ये इसना हो शकरकंदी बूंदनी, डिग जा, छाती पा के और खड़ी होगी। ये बहू आ गई है, आराम तै बोल लिया कर किमे, हमेशा खाऊ पाड़ू रही जा। घणा ज्ञान ना बांटे, इब चुप बैठण के दिन कोनी मेरे। जब मैं चुप बैठ गई ना, तो ये बहू मेरे सिर के ऊपर बैठ के काऊं काऊं करी जागी सारा दिन। ये भी बहू आई थी, अगर मैं के बनाऊं, तो आराम तै कह दे यार, या बना ले। क्यों आराम तै बोल लूं? मैं नू कह रही, मैं कर रही हूँ जो करण दे मन्ने इस घर में, जितनी इसने मीठी रखूं। देख, 3 दिन हो गए, ये बाल भी कोनी सुलझा मेरा। और वो छोरी बेरा ना कड़े मरगी, उस तै नू कही थी, तेल घाल के चोटी कर दे मेरी। इस बहुआ सा की तो मन्ने शकल भी अच्छी ना लागे। बड़ा मैं कड़े तै कन। एक बार बेटी कहेगी ना, तो या तम दो बार माँ कहेगी। डट जा, डट जा, सिला के खा ले। कड़े मरो तो थम दोनों जने। कॉलेज में तो आया माँ, ये बात तो। कौन सी थमने एलएलबी कर ली मेरा जी ने, सारा दिन कॉलेज में। मरेगी बुढ़ी जमा होके। ए, पानी फूंक दे मेरा मुंह में। ये इसी गया बित्ता घरा की सै। थोड़ी प्यार से बोल ले माँ। डट जा, प्यार तो मैंने तेरे ते भी बहुत घणा कर रखा है। तने कौन सा मान राख दे, तू रे खिंडा के चली गई तू कॉलेज में। या किमे घणी बोलण लागी माँ आजकल। सारे रास्ते में चक चक करती आई मेरे गेली। गुद्दी में मारूंगी, मेरा सांस और उठ रहा सै। यो तो घणी है किमे कम बक बक। दमाद नहीं हो गया तेरे। पानी ला दे माँ ने, वा कौन लाके देवे? ना, वह का लेगा, चाहे मैं मर जाऊं, के फिकर सै उसने? वा क्यों देखेगी? ले आया था बन्नो। अरे बेटा। घणी सेवा करेगी बाबू, इब करवा लिए। बहुत सेवा करे, करवानी कोनी आंदी इसने। इसी सेवा करण वाली और तो इबने पानी का गिलास लेके आवर है। धोले आ गए इसका, लेकिन तो के हो गया, मन्ने ल्या दिया। हाँ, तन्ने ल्या दिया, सारी उम्र तू आड़े बैठी रहेगी, तू ही काम करेगी। इतनी पीछे ना पड़या। चुप हो जा। जुबान लड़ाण कोई जरूरत कोनी है। कहीं से जो काम करे कर, भाण बेटी बोलती अच्छी कोनी लागे। और तेरे तै रपिये दिए थे बेटा, दिया या के तू संदीप ताई? दिया है माँ संदीप ताई, हो गई थी बातचीत मेरी उससे। फिर तो ठीक सै, यो ही छोरा सै जो काम का सै, बेटे तो मेरे दोनों लायक सै। ये बुड्ढा बेकरम का बेरा ना कौन सी घड़ी में मेरा फेरे लेकर ना मेरी गैल, मेरी तो कति जमा जिंदगी बर्बाद कर दी। ओहो, बुड्ढा पड़ गया तेरे पल्ले, आपणी जगह देख तू। के देखूं मैं? जिसे करेगी उसे भरेगी। मैं नू कह रही, उठ के आड़े तै चला जा, नी लेके डंडा बांगड़ सी तार दूंगी। घणा दिन होगा सै, कितनी सुनूं मैं तेरी? बाबू, पूरे घर ही छड़ दम तार रखा सब दिन, खेत के चक्कर काटा करे। हाँ, क्यों चला जा खेत में? अरे डोली जैम, गाल में और हांडिया, वो संतरा जा रही होगी, कितनी कितनी देखी जी उसने, कदे संतरा और कदे मंतरा, कदे वो ताई बसंती, उन्हें ताकी जाके सारे दिन बैठे बैठे गाल में। बताऊं एक बात तने, मैं तेरा आदमी कोनी, तू मेरा आदमी है। हाँ, किमे लगा ले। हाँ। तेरे में बुद्धि हो तो बावड़ा, तू ही ना ढंग ते रह ले। जान दी, तेरा सूट तार दियो यार ने, हाँ। बोले कोनी यार तू। तू मेरा मारेगा, बस रहण दे। मर छो ना उठाओ मने। तर जाड़े ते। खेत में रेगड़ा बढ़ रहे हैं, काढ़ आ बाबू जाके। ओ भाई, इतनी माँ की मेर ना लिया करो, के बात, मैं आदमी कोनी? छोरा तै किमे कहण की जरूरत कोनी सै, बता दी तेरे से। बेशरम है। अच्छा, बेशरम भी मैं ही सूं, मन्नै नू बोलेगा के तू? मेरी बात सुन, मैं जाऊं सूं खेत में। आ जा बोल, जा, जा, लिकड़। अरे आ, टाल करिए, आ ताई नहीं बताइए, पहुंच जाए तेरी रोटी उड़ै तो। मैं ले आऊंगा रोटी। मेरी बात सुन, इस बहू ने खुआओगी तू? खुआओगी इस बहू ने? हाँ, तो खू जाओ ना, एक तो खूगी। और चाहे मर जा मेरे लेकर, मैं तो अपना बेटा ना ब्याह लूंगी, कोई सुथरी सी बहू लाऊंगी। तू एक नंबर की हो। तू जा सक नहीं जावे? बुलाऊं? जावे। बेकार। बेकार भी हमेशा। ये इसी साड़ा लाग दी है, दी से। मैं चौधरी तेरी बढ़िया साड़ी पहुंचाऊंगी, सिर पे भी डटा कोन्या। लाई से ससुराल तो सूतणा। म्हारा जी ने कोई ढंग का कपड़ा लाती तो पहरण ने काम आवर। छह बार तो सिर पा तै उतरे से। तू क्या खातर खड़ा मेरे सिर पे? के करूँ तो मामा? काम कोन तने? अब तेरा भी परथावा कर दूं। सारे तू भी उस कमरे में बड़ा रही, लिकड़िए ना बाहर ने। मन्ने तो परथाए जरूरत कोनी बमा। जा तो पढ़ ले। जुबान चलवा ले इनकी कितनी भी, पर मेरे तो सिर और फाटा जावे। ए छोरी, तेल ले, मेरे सिर में मालिश कर। हे राम। आड़े बैठा है। धर दी रोटी ओड़े मन्ने टेबल धोरे। इन्नू बता, घर ना आ सकता? बेटा, मैं घर नहीं था, टिकण तो कोन दे तेरी माँ। माँ टिकण ना दे? हमेशा कलेश 24 घंटे का, नु बता मन्ने के बुरा कर दिया भाई? बाबू, तन्ने नहीं बेरा, तन्ने के बुरा करया अर के ना करया, ये म्हारे तै क्यों कहे? बीज बेवन के तन्ने खुद बोए हैं। अरे जो हो गया सो हो गया, बढ़िया बहू आ गई, दाऊ घर में काम करण लाग रही, दाऊ सेवा करण लाग रही, फिर क्या ही कलेश रहेगी? किसकी सेवा हो नू बता? मैं उस पे एक काम नहीं करवाता, माँ उस पे एक काम नहीं करवाती, तो सेवा किसकी होने लाग रही, बता? इन्नू बता, ना करवाओ कोई बस का है, दाऊ बुझ जाए, माँ के बनाऊं, के ल्याऊं, लेकिन अगली सोलह माथे बातें कोन करे उस गेली। तो उसका कारण के होया? या बात तो तन्ने पहले दिखा थी कि यो रिश्ता निभा कोनी, पर तै मान्या कोनी ना, तन्ने अपनी जिद पुगाई। इब ना मैं खुश, ना माँ खुश। तो बेटा, नू बता इब, नहीं चलेगी गाड़ी या? क्यों रा, गाड़ी चल है, क्या पटड़ी पर डिग जा, पलट भी जा, गाड़ी का भरोसा कोनी बाबू। गलत दिशा में गाड़ी चलवा दी तने यार। किसी टाइम घर ना जा ले, क्या कलेश पाओ तुम तो भाई। तो पाओगा बाबू, कहण तो लाग रहा। मैं तो अपनी एक काम करूंगा, अपनी खटोली आड़े खेत में गेर लूंगा। तै आड़े खटोली गेर दे, मैं क्या करूं? मैं भी बाहर जाके रहने लग जाऊंगा। तो दिक्कत क्या है, नू तो बताओ मेरे ती, कड़े कमी आ रही है बहू में? दिक्कत यो सारा मना का खेल हो बाबू, जब मन नहीं मिला ना किसी गेल है, तो सारी दिक्कत है। बेटा, मन तो मिलाओगे जब मिलेंगे। जबरदस्ती है? जिसा आज है, इसा काल कोनी। मिला के देख मन्ने, कमी तो बता बहू में, या कमी है। बार बार मैं के रटन लगा रखी बाबू तने, कमी तो बता, कमी तो बता, कमी तो बता। सब तो बड़ी कमी या है कि मैं इस रिश्ते से राजी कोन था, तने करवा दिया। बता और क्या चाहिए? वो तो हो गया, ठीक से, लेकिन ये बात है। बाबू, तने बिना मर्जी का कोई 1 घंटा बिठा दे ना आड़े, तेरा जीना दुश्वार हो जाएगा। और मन्ने पूरी जिंदगी काटनी है उस इंसान गेला है जिसके गेला मैं रहना ही नहीं चाहता। चाले हो गए भाई। करवानिया भी तू है बाबू चाले। ठीक से। और इब अपने नू काम कोन चाला, आज तो मैं पकड़ा गया रोटी, इब तेरे खातर आड़े खेत में आओ, रोटी दे के जाओ, साना फिर तू तने फिर पकड़ा के जाओ, अपने घर ना आ जाइए। घर ना आ जाऊंगा, लेकिन तेरी माँ समझा दे थोड़ी। मैं क्या समझा दूं, भुगत है अपना आप। अरे तू वा न्यू रखी के बे, तू भी आंदी है बात करने लग मेरे गेली। बेरा कोन बाबू, तेरा सवाल मेरे बस की बात कोन्या, ठीक से। और अपना आज ये टाइम तक मेरी बात सुन अक्षय, बाजी हद पार होगी ऊपर, इब ये बोलेगी ना, तो मैं उसका जाम तारूंगा, तन्नू कहेंगे, "ओ टोट बालक हो रहे हैं, और देखी कोनी।" टाइम पर तन तारया कोन बाबू, और कौन सा गलत करा, माँ म्हारे खातर करण लारी, नू क्यों मारेगा, अर नू मारण भी कोन देवा, या कोई बात थोड़ी है। तो नू बेटा, इब नू बता, इब अपना सिर का ताज से, आप ये ब्याह ले आए, सिर पर धर के ले आए उसने, तो बेटा इज्जत तो करनी पड़ेगी। म्हारे बस की बात कोन बाबू, तू कर लिया कर, इज्जत तो करनी हो, ठीक है। आज ये टाइम तै। पानी ना पकड़ाओ, पानी भी खुद ने पीना पड़ेगा। हे राम जी, झुका भी ना झुका। मैं नू कहूँ, कति नाश करके धर रखा से, पानी भी कोनी फूका जाओगे इस मटका में जग पे। क्या हो गया माँ? इसने भरेगा कौन? ये टिक्की बिंदी करके तू बैठ जा सवेरे पहली। ये लाली पाउडर का तेरे धोरे टेम से, घर का काम कौन करेगा? माँ, मैं काम करके भूल गई थी घड़ा भरना। क्यों? तू खाना ना भूले, हैं? खाना ना भूले तू? माँ, करूँ तो हूँ। क्या करा तू? क्या करा तू? तू इज्जत का कलंक लगा सके और ना कर सकती कुछ भी। तेरे बस की सै भी ना किमे। रेबली से थोबड़ा की। आ मटका नै भर के धर दिए। गया बीता घरां की मेरे करम में लिख री थी की। भर दूंगी। के भर देगी? कदे? इबे भर दूंगी माँ। गैस पे के चढ़ा रख्या है? चाय बनाऊं। तेरा बाप भरवा के दे है के गैस, जो नू चला चला छोड़ देगी? कै बार दिन में चा बनाओगी? माँ, तू मन्ने चाहे कुछ भी कह ले, फिर मेरे माँ बाप तै जाण की जरूरत ना है। इब तू सिखाओगी के मन्ने के बोलूं और के ना बोलूं? तेरा बाप की तो ऐसी तैसी हो रही सब क्यां की। माँ, मेरे बाबू का के कसूर है? अरे कसूर उसे का ही तो है जो थम जाम दी। मर क्यों ना गई थम होती? कम तै कम मेरे बेटे के नसीब में तो कोनी लिखो और थम। माँ, मैं नहीं आती तो कोई और आती। फेर कोई और आती तो मेरा पसंद की आती, मेरा बेटा खुश रहता। तन्ने एक आंख देख कर राजी कोनी मेरा कुणबा। फिर इसमें मेरा कसूर है के माँ? तेरा ही कसूर सै। मेरी भाण भाजगी तो। भाजगी तो भाजगी, मरण दे, सुसरी करम इसे थे। नी मेरा दूज नै कोई किमे कह दे ना दिखा, मेरे संस्कारां नै कोई कह दे ना दिखा। मेरा बालक मेरा बहुत कह्या माने। तो माँ, मैं भी अपने माँ बाप की बहुत कह्या की हूँ। ऐ बस रहने दे, कह्या की हूँ मैं। अर तू अच्छी तरह रखेगी तो ही तो माँ मैं तेरी बहू बन पाऊँ। ये रोड बरगा होठां नै रेबला करके ना रचा के ला लागी, माँ जी, माँ जी, बेटी मान लो। सात जन्मां में कोनी मानूं तेरे बरगियां नै मैं बेटी। माँ, बहुत हो लिया, ना मानने बेटी सौ बर ना मान, लेकिन मेरे माँ बाप तै जाण की जरूरत नहीं है। अरे, तू मेरा को जुबान लड़ा, इतनी हिम्मत, हैं? इतनी हिम्मत, छोड़। ले जा इसे मेरी आंखां के आगे तै। चल भाभी। कड़े ले जा, मरान मर जा। इसकी इतनी जुबान हो गई, मेरा आगे बकड़ बकड़ करे, इतनी बोले या। आण दे छोरा नै, जे सांझ तेरी खाल ना तरवाई तो। इसी बवासा की जरूरत कोनी मन्ने। इतना कड़े तै रंडी आके धरी गई म्हारा घरां में। बेशर्मा के शर्म कोना कती भी। इस गैस नै बंद, तेरी माँ रांड आओगी के करने? के बात है, घर का सारा काम हो गया के? जो बेटी की दादी बन के अड़े है। सुणता कोनी, तन्ने कहूँ सूं मैं। काम तो सारा कर लिया जी, पर माँ ने है ना आज मेरे ऊपर हाथ ठाया है। तो के बिजली पड़गी? मारे भी मार दे माँ तो। मारण की तो मैं कहती कोनी, मार दी कोई बात ना, लेकिन मेरा कोई कसूर तो हो। ऊपर तै मेरे माँ बाप ने इतनी गाली देण लाग रही थी, के कसूर कर दिया हमने सबने? अच्छा, तू मन्ने सिखावे है कि मैं जाके ये बात माँ तै करूँ, माँ ने कहूँ, उसने बेचारी ने क्यों कहा करे, है ने? तेरा सारा बेरा है, कम कोन तू। नीचे नीचे जड़ खोदे है तू। मन्ने तो कोई जड़ ना खोदी, मैं तो काम करण लाग रही थी रसोई में, माँ ने बुला के सिर्फ एक पाणी के ऊपर मारे हैं। के हो गया तेरा आया बाद इसी माँ कुकर होगी? पहले तो कोनी करया करती इस तरह की मैं। क्योंकि थारी माँ ने मैं पसंद कोनी ने। तो या बात तो सोच तू, क्यों उसका आगे पीछे घूमे है, क्यों खसणी पाड़े तू? कोई गलती करती उसे बोलना है वा, ना हमने ना कहंदी। सही बात है, गलती तो करूँ ही हूँ, बस गलती मेरे पे या हो रही है कि मेरे माँ बाप ने मैं इस घर में ब्याह दी, मेरी भाण की सजा आज मैं भुगतण लाग रही हूँ। ना, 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 तेरी भाण की सजा हम भुगतण लाग रहे हैं, सारा परिवार। थम के भुगतो हो? थारे घर में रहूं हूँ, घर का काम करूं हूँ, कोई बात बोलती ना, अपना हक तक नहीं मांगती किसी चीज का भी, फिर भी। पहले म्हारे घर में कोई चिड़िया की आवाज ना आया करती, जब तक तू आई ना, सदा कलेश चाले जाया है, घर में बड़न का मन ना करता मेरा। तो मैं कित चली जाऊं? तो अपने घर आ जा, तेरा ही पांडा छूटे, म्हारा ही छूट जा। तो मेरे माँ बाप की इज्जत कोनी के? अच्छा, पहले ही मेरी भाण उनकी इज्जत ने रोलगी, इब दोबारा दोबारा उड़ै जाके बैठूंगी तो मेरे माँ बाप तो मर ही जाएंगे। तेरे माँ बाप दिखे हैं, म्हारे तो कोई मतलब ही कोनी। एक वो जाके खेत में पड़ जाए, किस चक्कर में घर में कलेश ना हो। एक माँ है, पूरा दिन बड़बड़ाए जा है, उसका दिमाग भी चाल लिया। किसकी जरूरत है? थारी वजह है। इब तो हमने खुश रखा, मंदिर में बिठा दिया हमने। मैंने आप तै इसा तो कुछ कही कोनी, सिर्फ नू ही तो कही कि माँ ने समझा दोगे भाई। क्यों समझा दूं? तू समझ ले ने, ना तन्ने समझाण ला रहा। तू मान जा ना मेरी बात ने, ये तू क्या ना करे। ठीक सै, आगे मैं ही ना बोलूंगी। बोल ही तो फिर वह बात सै, आगे मैं बता दूंगा बोलण का नतीजा क्या होया करे। इब तो मैं चुपचाप था। रोटी खा ले। छोड़, अपना आप खा लूंगा। रोटी खा ले। सोनम। हाँ भाभी। तू मन्ने दिल तै भाभी माने है ना? या भी कोई बात है भाभी? मैं इस मारे पूछूं, तन्ने बेरा ही है, घर में तो सारे मेरे तै चिड़े ही हैं, और अगर मैं तन्ने कोई काम कहूँ तो तू कर देगी? करूंगी, क्यों नहीं करूंगी? देखिए, मैं तन्ने कदे कहूँ और तू नाट जा। ना, ना, इसी कोई बात नहीं है भाभी। क्योंकि यो काम ऐसा है, कदे मैं तेरे तै सारी बात बता दूँ और फिर तू एंड टाइम पे मना कर दे। ना, ना। अच्छा, और तन्ने बेरा है एक बात का, घर में सारे हैं ना, मन्ने मतलब कति देख कर राजी नहीं। वे तो नू चाहवै हैं मैं काल की मरती इब्बे मर जाऊं। तो मन्ने डर है कि भाई कदे सारे मन्ने घर तै काढ दे, यो काम होए बाद। भाभी, मैं तन्ने समझूं हूँ, मन्ने बेरा है सारे घर के चिढ़ते होंगे तेरे ते, लेकिन मैं तेरे ते प्यार करूँ भाभी। फिर तू कर देगी मेरा काम? हाँ। अच्छा, पर किसे ने बेरा नहीं पाटना चाहिए इस बात का। ना, किसी ने कि तेरी मेरी के बात हुई थी। अच्छा, सुन तो फिर तन्ने के करना? जब मार गई मैं तो। ए, पाणी लाइए सोनम एक गिलास। अरे, तेरा मामा ने देख, मकान तो बढ़िया बणा लिए। अगले ने भी लगा रखे हैं। और अरे, एक थम देखो, डड़ बड़े हो रे, बराबर में बैठा रहेगा झुंड सा, किमे कमाया करो ना। माँ, पाणी। ये ढूंढ, और छोरी कित गई जो तू लेके आई पाणी? माँ, सोनम तो कोनी उरै। कड़ै मर गई वा? माँ, वा घर तै पैर ठा गई एक छोरा गेले। के बोलण लाग रही है तू? आगे न मेरे। मन्ने अपनी छोरी पे विश्वास सै, इसा काम वा भूल के भी कोनी कर सके। माँ, मैं तो ऊपर कपड़े सुखाऊं थी, मन्ने खुद देखी वा एक छोरा गेले बैठ के गई बाइक पे। देख ले छोरा, कितनी जुबान हो रही इसके। मन्ने इसा लगा पक्का इसका हाथ पाओगा। झूठ ना बोले, मैं बदनाम ना करो उसने। मैं क्यों झूठ बोलूंगी, सच में गई है। मैं जब काम करण लाग रही थी मैं तो। तै देख ले बे, एक आधा खागी। उस छोरी पर नाम ना लगाओ, कै बार कह दी तेरे तै। मैं क्यों नाम लगाऊंगी, जब जा रही है तो। तू गया बित्ता घरां किसे की, तन्ने सिखाई होगी वो छोरी। इसा खानदान में तेरे में होया करे, म्हारे में नहीं। समझ गई? के सबूत है तेरे पे? इब थारे खानदान में हो रहा है यो काम, म्हारे में तो चुप हो जाओगी के? अगर मेरे हाथों तले खड़ी सगी। उसका फोन मिला लूं मैं, ये मेरा पाड़ जाएगा। मन्ने नू बेरा था अपनी गैल लेकर चाल पड़ती छोरी ने। माँ, फोन बंद है। फोन बंद आवे है? बता दे जब कौन, कड़ै गई वा? तन्ने देखे हैं वे? हाँ, मैं ऊपर कपड़े सुखाऊं थी जब गेट के आगे तै बैठ के गए दोनों बाइक पे। भाभी, झूठ ना बोलै, जरूर तन्ने भेजी पाओगी वा किते न किते। तो रोक भी सके थी, मुंह फूक देती। तेरे धोरै फोन ना था के तू ऑनलाइन ऑर्डर करी जा कदे किमी अर कदे किमी। तू कम से कम म्हारे तै फोन करके बता दे। माँ। तुम सारे क्यों पागल हो? बेटी। किते भेजती तो या नू कहंदी, छोरे गेल भाजगी। भाभी, झूठ ना बोलै, सच बता दे, कड़ै गई अर कड़ै नहीं। हाँ, भाभी बताओगी। अरे उसने कह तो दी, बाइक पे बैठ के गई है वा। तो इसा सजा कौन करे, छोड़ के गई थी मेरी लाडो ने, मेरे ने के तो सिखाया इसने, गया बित्ता घरां की, डूब के मर जा रण तू, मेरी बेटी ने मैं कड़ै ढूंढूं, मेरा काला मुंह कर गई वा। माँ, फोन तो बहुत चलाया करदी वा। तेरी आज जुबान चल, उस दिन क्यों ना बोला तू? उस दिन कड़ै मरै था? मन्ने के नू बेरा था वा यो काम कर देगी माँ। यो काम कर देगी माँ, मेरा मुंह फोड़ दे, उसका फोन तो खोस लूं मैं। रुला दी उसने म्हारी इज्जत। सारे आपस में लड़ लो, नू कोन देखते किसकी वजह तै हो रहा काम है। और देखे धोली पोशाक ने बुडंगड़, तेरै शर्म कोनी आ रही के? तेरी आज इज्जत की पगड़ी कड़ै गई? मुंह नै सीम के बैठ गया। कड़ै ढूंढूं मेरी लाडो नै मैं। माँ, एक दूसरे के पीछे पड़ रहे हो, लड़ लड़ के आड़े मर जाइयो थम। एक काम कर, इस घर तै बाहर हो। मन्ने थोड़ी ना भजाई वा, जो थम सारे मेरे गैल पड़ रहे हो। कह तो दी तन्ने, इब या बात हम बाहर जाके कह देंगे किसे तै, हैं? किसकी बेइज्जती होगी? मेरा बाप की, मेरा माँ की, मेरी। के कहेंगे? तेरी भाण भाजगी। इस तै के कहेंगे? तेरी छोरी भाजगी। सोच, म्हारे पे के बीतेगी। एक मिनट में कह दी, तू आड़े थी घर नै, सब क्याहें का बेरा था तन्नै, म्हारी इज्जत बचा सकै थी, लेकिन तन्नै तो माटी मिलाणी थी म्हारी इज्जत। माँ, ये फायदा कोनी रोण का। आज सबके दुख हो रहे हैं ना कि थारी बेटी भाजगी। या बात भी तेरे तै बतावां, म्हारा दुख हो सकै ना, तू चली जा रांड मेरी आंखां के आगे तै। तू बड़ा बनवा कना छिड़का है, बता दिया तै। कित्ते कोनी गई। अरे सोनम भीतर ही है। हैं? फिर ये बेहुदा मजाक करण की किसने कही थी तेरै? हैं? ये किसने कही थी? क्यों माँ, आज थारे पे बात आई तो थमने इतना दुख आया? सिर्फ थमने नू बेरा के थारी बेटी भाजगी, अर सही में भाज जाती तो थम के करते? सही कहा बेटी। सोचो, मेरे बाप पे उस टाइम के बीती होगी, जिस टाइम प्रीति भाजी घर तै। मेरा बाप तो मरण नै हो रहा था, फिर भी मेरे बाप ने उसकी जगह आज मैं इस घर में भेजी। अर तम मन्ने भी ना टिकण देते उरे। अर मेरा बाप का के कसूर था? पूनम, माँ, सच कह दिया तो भीतरे है। तू ठीक सै बेटी? मैं तो ठीक हूँ माँ। थारी बेटी तो घर नहीं थी। सोचो, एक बाप की बेटी भाज जा है तो उस पर के बीतता है, वो तो जीते जी ए मर जाया करे। अरे हाँ, मन्ने सिर्फ थारै अक्कल लगाणी थी, लगा दी। इब मैं थारे तै हाथ जोड़ के माफी मांगू हूँ कि मन्ने यो काम करया, और मैं इस घर तै खुदे चली जाऊंगी, क्योंकि एक बहू किसके सहारे रहा करे? अपने पति के सहारे, अपने सासू ससुरे के सहारे। पर मेरे तो इस घर में कोई देख के भी राजी कोनी। थारी छोरी या री, मैं ही अपने घर नै जाऊंगी। बेटा। कित्ते कोन जाओ तू, तू सही कहे। तेरा तो कोई कसूर था ही कोनी इसमें, कसूर सारा कर्मा का था। करया किसने, भुगता कोई, या चीज तो गलत है। और आज जब सबका समझ में आ गई, तो तू आड़े तै जाण की बात करे है। ना, इब तन्ने कोई राखे चाहे ना राखे, पर मैं तेरे साथ खड़ा हूँ। इस घर में रहने देंगे तो मंजूर है, ना तो किते बाहर जाके रह लूंगा। किसी बावली बात करे बेटा, तू तो मेरा कालजा की कोर सै। अरे बेटा, मैं हाथ जोड़ू। ना माँ। मन्ने माफ कर दे। मेरी लाडो ने मैं पहचान ही कोन पाई। बिन माँ की छोरी ते मैं प्यार देती, कत्ती अभागण हूँ मैं भी। स्याणा, गलती होगी मेरे पे। कोई ना। अपने घर में होई है, बेरा पट्या है ना। कोई ना माँ, ये बेबे किमे ना बिगड़े। यो तो बस एक दर्शाया गया था, दिखाया गया था, दिखावा था यो। पर सच होंदा ना माँ, जीना हराम हो जांदा। ये बेबे, बात न्यू की न्यू है, अपना संभाल लो। हाँ बेटा, इब तू राजी राजी रह। और बेटा, थारे तो समझ में आ गई, देखण आल्यां ने भी समझा दो। राम राम जी सारा ने। तो आपने ये वीडियो देखी, कैसी लगी, कमेंट करके ज़रूर बताइयो। इस वीडियो के माध्यम से एक छोटी सी शिक्षा देने की कोशिश करी है। देखो, आजकल जो जनरेशन इस दुनिया में चाल रहा है कि भाई बेटी, किसी की बेटी भाग जाए, किसी की बहू भाग जाए है, तो पूरा कुणबा ने सजा भुगतनी पड़े है। तो जी ऐसा ना करो। इब देखो, म्हारा जिस गैल रिश्ता करा हमने छोरे का, वा छोरी भाजगी, सजा किसने भुगती? इसने। और हमने भी गलती करी है, सब तै मोटी गलती थी भाई। मैंने आज माँ का गेटअप ले रखा है, तो मैं सासू माँ हूँ इनकी, तो मेरी या सबसे मोटी गलती कि मैंने या दुपारी राखी और अपनी बेटी और अपने बेटे राखे कया मैं। या इस घर में आ तो गई, लेकिन घरआली ना बनकर रह सकी, एक अच्छी बहू ना बनन दी। इसने अपने पूरे कर्म कर्तव्य बढ़िया करे, लेकिन गलत कौन? हम। तो इब अक्षय जी कुछ कहेंगे। कहना यो ही है, गलती कोई और करे और सजा कोई और भुगते है, ऐसा ना होने दो भाई। इस स्टोरी के माध्यम में यही बताना चाहते हैं। तो जी बहू ने बदला ले लिया और हमारा शिक्षा लगा दी, अकल लगा दी। तो इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।